काहे बाजिन कहानी जेमे अपन स्वर देले बानी बागी सिमलगिरी और संगीत देले बानी आंसू डिजिटल रिकॉर्डिंग स्टूडियो चैनपुर रोड रसूलपुर सारण बिहार। ए भैया एगो बाजिन के का व्याख्या बा ई गीत के माध्यम से रहुआ सुन। आस भी सवास लेके आस भी सवास लेके पास आइल बानी का कही हमरा सब जानतानी एक ही बेटा बिनु हे महारानी गौवा नगर में आजो बाजिन कहानी। गलती के कमाना मिलल बा साजा जालिम जमाना खूबे लूटत माजा लूटत माजा लूटत माजा। गलती के कमाना मिलल बा साजा जालिम जमाना खूबे लूटत माजा। 12 बरिस से दुख झेलतानी 12 बरिस से दुख झेलतानी एक ही बेटा बिनु हे महारानी गौवा नगर में आजो बाजिन कहानी गौवा नगर में आजो बाजिन कहानी। अपने से घर में कदर नहीं खे कवनो कुछऊ भी कही जाला आवेला जवनो आवेला जवनो आवेला जवनो। हे माँ अपने से घर में कदर नहीं खे कवनो कुछऊ भी कही जाला आवेला जवनो। सासू ननद गोटी दुस देवरानी सासू ननद गोटी दुस देवरानी एक ही बेटा बिनु हे महारानी गौवा नगर में आजो बाजिन कहानी गौवा नगर में आजो बाजिन कहानी। एको दिन ससुर में बीतला